ले भई लाठर विमल की सारे बड़े छोट्यां नै राम राम। चल पड़े हैं फिर गंतव्य की ओर। और सबसे पहले मैं गांव डिगाना के सरपंच, कल रात को मैं सुन रही थी, सोनू दलाल का तो जितना धन्यवाद किया जाए उतना ही कम है कि ये बातें हमारे तक पहुंचाते हैं। और गांव डिगाना के सरपंच की बहुत, मेरे पास शब्द नहीं है उनकी तारीफ करने के लिए, क्योंकि उन्होंने जो कदम उठाया है, कहनी और कथनी में बहुत बड़ा अंतर होता है। उन्होंने जो कदम उठाया है कि विधवाओं के लिए एक समाज के अंदर एक सम्मान देने का जो प्रयत्न किया है, और उन बहनों ने जो शपथ ली है साथ मिलकर रहने की, नहीं तो बेचारियों को ना तेल चढ़ाने दिया जाता था, ना इस रस्म में आगे आने दिया जाता था। बताओ उनको क्या हो जाता था? कमाल की बात तो यही थी। तो मैं तहे दिल से उनको नमस्कार करती हूँ। मेरे पास शब्द नहीं है जितनी तारीफ करूँ। कभी राजा राम मोहन राय ने समाज को सुधारते सुधारते, स्वामी विवेकानंद ने इतना जोर लगाते लगाते, और फिर भी ये सामाजिक कुरीतियाँ इतने जोरों से व्याप्त हमारे समाज में थी और गांव में सुधार नहीं होने जा रहा था। और फिर भी हम कहते ही रहते थे कि नारी ही नारी की दुश्मन होती थी, लेकिन नारियों ने ही एक कदम, ये शुरुआत की है। बहुत बड़ा ये कदम उठाया है, बहुत सराहनीय ही कदम उठाया है। इसके लिए मैं तहे दिल से उस गांव के, डिगाना गांव के सरपंच का, उन बहनों का, उन नारियों का और सोनू दलाल का, जो समय समय पर हमारे पास ये बातें पहुंचाते हैं, तहे दिल से नमस्कार करती हूँ। और आज क्या लें, कल मैंने पांच पताशे गाए थे, क्योंकि एक बनड़ी मेरे मन में थी, एक बनड़ा मेरे मन में था। तो मैं, ऐसा नहीं है कि हम लड़कियों को ही सीख देते हैं लोकगीत के माध्यम से, हम लड़कों को भी देते हैं। आज एक बन्ने के रूप में ही, क्योंकि लोकगीत में रिपीटेशंस होती हैं, मतलब बार बार उन्हीं चीज़ों को गाया जाता है। तो एक बन्ना मैं गाती हूँ आज कि बन्ने को हम लड़के को सिखा के ससुराल में क्या भेजते हैं। ऐसा नहीं है संस्कार हम लड़कियों को ही देते हैं और लड़कों को खुला छोड़ दिया जाता है, नहीं, लड़के को भी हम सिखाते हैं। तो लड़के को किस प्रकार से हम सिखाते हैं, वो देखना। बन्ना दादा तेरे की खिली बाड़ियाँ, ये देखो बाड़ियाँ खिल रही हैं, ये देखो जो चारों तरफ। मैं गाड़ी में बैठ के ये काम कर लेती हूँ, प्रकृति का दृश्य भी आ जाता है, बाड़ी भी खिली हुई है। बन्ना दादा तेरे की खिली बाड़ियाँ, बन्ना ताऊ तेरे की खिली बाड़ियाँ, काचे फूल तोड़ ल्याइए म्हारे लाडले, काचे फूल तोड़ ल्याइए म्हारे लाडले। बन्ना काचे पाके फूलड़े तोड़ के, बन्ना काचे पाके फूलड़े तोड़ के, सोणा सेहरा रे गुंदाइए म्हारे लाडले, सोणा सेहरा रे गुंदाइए म्हारे लाडले। बन्ना सोणा सेहरा पहर के, बन्ना सोणा सेहरा पहन के, अब सागी सुसराड़ चल्या जाइए म्हारे लाडले, सुसराड़ चल्या जाइए म्हारे लाडले। बन्ना सुसरे की ऊंची नीची गाल सै, बन्ना सुसरे की ऊंची नीची गाल सै, घोड़ा धीरे रे दौड़ाइए म्हारे लाडले, घोड़ा धीरे रे दौड़ाइए म्हारे लाडले। बन्ना सासू दिखे तने आवती, बन्ना सासू दिखे तने आवती, नीची तरफ लखाइए म्हारे लाडले, नीची तरफ लखाइए म्हारे लाडले। बन्ना साले कहिए तेरे डेढ़ सै, बन्ना साले कहिए तेरे डेढ़ सै, जरा हंस बतलाइए म्हारे लाडले, जरा हंस बतलाइए म्हारे लाडले। बना साली करेंगी मखौल रे, बना साली करेंगी मखौल रे, ज्यादा खिज मत जाइए म्हारे लाडले, ज्यादा खिज मत जाइए म्हारे लाडले। बना पापा तेरे की खिली बाड़ियां, बना चाचा तेरे की खिली बाड़ियां। इसी प्रकार मामा की, भाई की, फूफा की, सबकी, जितने भी रिश्ते होते हैं परिवार में, सबकी कह देते हैं। खिली बाड़ियां, काचे फूल तोड़ ल्याइए म्हारा लाडले, काचे फूल तोड़ ल्याइए म्हारे लाडले। बना काचे पाके फूलड़े तोड़ के, बना काचे पाके फूलड़े तोड़ के, सोणा सेहरा रे गुंदाइए म्हारे लाडले, सोणा सेहरा रे गुंदाइए म्हारे लाडले। बना सोणा सेहरा पहर के, बना सोणा सेहरा पहर के रे, सुसराड़ चल्या जाइए म्हारे लाडले, सुसराड़ चल्या जाइए म्हारे लाडले। बना सुसरे की ऊंची नीची गाल से, बना सुसरे की ऊंची नीची गाल से, घोड़ा धीरे रे दौड़ाइए म्हारे लाडले, घोड़ा धीरे रे दौड़ाइए म्हारे लाडले। बना सासू दिखे तने आवती, बना सासू दिखे तने आवती, नीची तरफ लखाइए म्हारे लाडले, नीची तरफ लखाइए म्हारे लाडले। बना साले कहिए तेरे डेढ़ से, बना साले कहिए तेरे डेढ़ से, जरा हंस बतलाइए म्हारे लाडले, जरा हंस बतलाइए म्हारे लाडले। बना साली करेंगी मखौल रे, बना साली करेंगी मखौल रे, ज्यादा खिज मत जाइए म्हारे लाडले, ज्यादा खिज मत जाइए म्हारे लाडले। तो ये थी लड़के को सीख। ऐसा नहीं है कि लड़के को सिखाया नहीं जाता संस्कार। हरियाणवी संस्कृति के द्वारा हरियाणवी लोक माध्यम, लोक गीतों के माध्यम से संस्कार सभी को दिए जाते हैं। इसी तरह से मिलते रहेंगे लाठर विमल के साथ लोक गीतों के माध्यम से, किसी प्रसंग, किसी वार्तालाप, किसी सामाजिक प्रसंग के साथ। तब तक के लिए नमस्कार, धन्यवाद। आपका प्यार मुझे ऐसा ही मिलता रहे और आपके साथ वार्तालाप मेरी ऐसे ही होते रहे। बाय बाय, टेक केयर, धन्यवाद।